সাজলো সখী আজলো সকল লাল সাদা রং শাড়িতে, আইলো আমার প্রাণ এলো আবার আইলো মা বাড়িতে। এইলো গিরি শুনলো খবর কইলো নারদ বলিতে, আইলো আমার প্রাণ এলো আবার আইলো উমা বাড়িতে, আইলো আমার প্রাণ এলো আবার আইলো উমা বাড়িতে, আইলো আমার প্রাণ এলো আবার আইলো উমা বাড়িতে। ये देखो काम नहीं कर रहा, सिर्फ सुबह से आके मोबाइल ही घेर रहा है, लग रहा है बहुत काम करेगा। और ये देखो काम क्या करेगा, 10 इंच से पेट हो गया। उसको फाड़ तो रहा भाई। अब कैसे बोल रहा भाई? ठीक है रुक जा। तेरा बैंगनी में गायब कर दिया तो भी देख ले। मैं इतना मेहनत से लेके आता हूं। ठीक है भाई, कोई टेंशन नहीं।